ಚೆಲ್ಲು ಚೆಲ್ಲು ಎಲ್ಲ ಬರ್ಬೇಕಂದ್ರಾಗ ಹಾಂ ಪಾದಯೋಪಾದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಗಣಾಧಿಪತಯೇ ನಮಃ ಕೈ ಹಚ್ಚ್ರಿ ಹಸ್ತಯೋರ್ಘ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ತ್ಯಾಜ್ಯಮನಿಯಂ ಸ್ನಾನಿಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾಗಣಾಧಿಪತಯೇ ನಮಃ ಸ್ನಾನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ पंचामृत स्नानम आपदधि मधु शर्करा घृत स्नान पंचामृत स्नपय स्नानम अमृतम अग्नि सत्यम अचिमावतम अवतारम औषधोतारम उदातारम उदातारम पश्चात परस्तात् अवदक्षिणात् अवचोधातव धरतत् सर्वतो मां पाहि पाहि समन्तातुं वाङ्मय सचितमय सच्चिदानन्दादिज्योतिः त्वं प्रत्यक्षं ब्रह्माज्ञानमय विज्ञानमय सर्वज्ञो जय सर्वज्ञ श्री सर्वज्ञ सर्वज्ञ प्रत्यं भूमिरा पुनरो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गणत्रयातीतातं वस्त्रत्रयातीतातं देहत्रयातीतातं कालत्रयातीतातं मूलाधारस्थितं सिद्धं तं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्याय नित्यं तं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरम् गणादिं पूर्वमुच्चार्यावरणादिं तदनं तमनुस्वार परतरार्धेन्द्रसितारिणर्धमैतन्मनुस्वं ककार पूर्वरूपम् अकार मध्यम रूपं मनुस्वार शान्तरूपं बिन्दुरूपं नादसन्धानं संहिता सन्धि सहिषा गणेश विद्यागणकृषि गायत्री छन्दागणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुरहस्तं पाशुमं कुशधारिणं व्रतं च वर्तमहस्तै प्राणमूषकध्वजं रक्तं लम्बोदर्शुपगणतं रक्तवासधर्मः रक्तगन्धानुलिप्तांगं रक्तपुष्पैषुभुजभक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमुचितमाविर्भूतं सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परमेव ध्याय नित्यं स योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः मङ्गलमूर्ति श्रीमन् समर्पयामि यज्ञोपवीतार्थे अक्षतां समर्पयामि विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि श्रीखण्डनं चन्दनं दिव्यं गन्धाढ्य सुमनोहरं विलेपनार्थे हरिद्रा कुङ्कुम सौभाग्यपरिमलद्रव्याणि समर्पयामि श्रीमन्महागणाधिपाय नमः नानापरिमलपत्रपुष्पाणि दुर्वाङ्कुराणि समर्पयामि रक्तपुष्पं समर्पयामि गुलाबी धूप उद्गटी ತಕೋರಿ ಇದು ತುಂಬ್ಕೊಂಬಂದ ಬೇರೆ ಹೊಸ ಅದೊಂದು ಡಬ್ಬಿ ಕೊಡ್ರಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಈ ಕಡೆ ಒಂದು ಬತ್ತಿ ಹಚ್ಕೊಡ್ಬೇಕು ತುಪ್ಪ ಬತ್ತಿನ ಹಚ್ಚಿ ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಗೂಡು ಖಾದ್ಯ ಬೆಲ್ಲ ಕೊಡ್ರಿ ಎಲ್ಲ ಕೊಬ್ಬರಿನ टेस्ट कर मंगलार्तिक महानिरांजन दीपम समर्पयामि श्रीमन्महागणाधिपतये नमः नैवेद्यार्थे गूढकाच नैवेद्यं समर्पयामि दाखला लीडो पुनर्नैवेद्यं प्राणपमटमिने कैसे पुनर्नय प्राणपानदान्वयान् समान ब्रह्मणे नमः हस्तप्रक्षालं मुखप्रक्षालं करोद्वर्धनार्थे चन्दनं मुखवासार्थे भोगिफलताम्बूलं सुवर्णपुष्पम् ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಎಲ್ಲಿ ಕೈ ಹಚ್ಚರು ಮಂಗಲಾರ್ತಿಕ ಮಹಾನೀರಾಂಜನ ದೀಪಂ ಕಬ್ರೈತ್ಯ ಹೊಡಿಯತ್ಯ ಏನಮ್ಮ ಬೆಳಗ್ಗೆ ಚಂತಕಲ್ಲ ಒಮ್ಮೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಹಾಂ ಹೇಳಿ ಮಂತ್ರ ಹೇಳಿ ಮಂಗಲಾರ್ತಿಕ ಮಹಾನೀರಾಂಜನ ದೀಪಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮಂತ್ರ
ಏಕದಂತಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಮಂತ್ರ ಪುಷ್ಪಾಂಜಲಿಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಾಡ್ಕೊರಿ. ವಕ್ರತುಂಡ ಮಹಾಕಾಯ ಸೂರ್ಯಕೋಟಿ ಸಮಪ್ರಭಾ ನಿರ್ವಿಘ್ನಂ ಕುರು ಮೇ ದೇವ ಸರ್ವಕಾರ್ಯೇಷು ಸರ್ವದಾ. ಗಜಾನನ ಕಪಿಷ್ಟಬಿಂಬಫಲತಾವಕ್ತಿತಂ ಉಮಾದಿತಂ ಶೋಕವಿನಾಶಕಾರಣಂ ನಮೋ ವಿಘ್ನೇಶ್ವರ ಪಾದಪಂಕಜಂ. ನಮಾಮಿ ವಿಘ್ನೇಶ್ವರ ಪಾದ ಪಂಕಜಂ. ಇಡು ಬೆಲ್ಲ ಇಡು. ಕೈ ನೈವೇದ್ಯ ಮಾಡು. ಸಮುದ್ರವಸನೆ ದೇವಿ ಭೂಮಿಕ ಹೆಸರಿ. ಸಮುದ್ರವಸನೆ ದೇವಿ ಪರ್ವತ ಸನಮಂಡಲೆ ವಿಷ್ಣುಪತ್ನಿ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ ಪಾದಸ್ಪರ್ಶಂ ಕ್ಷಮಸ್ಸು ಮೇ. ಅಪರಾಧ ಕ್ಷಮಾ ಮಾಡಂತ ಹೇಳ್ರಿ ಭೂಮಿ ತಾಯಿಗೆ. ದಿನ ಬೆಳಿಗ್ಗೆ ತುಳಿತೀರಿ, ಅನಂತ ತುಳಿತೀರಿ. ಅದಕ್ಕೆ ಎದ್ದು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕ್ಷಮಾ ಕೇಳಬೇಕು ಪ್ರತಿ ತಾಯಿಗೆ. ಹಂಗೆ ಇದು ಮಾಡ್ರಿ. ತಿಷ್ಠತಿ ಪಾದಯೋ ಶಿವಸ್ತಿಷ್ಠತು ವಾಯೋ ಇಂದ್ರಶ್ರೇಷ್ಠೋ ಜಠರೇ ಅಗ್ನಿಶ್ರೇಷ್ಠತು ಹೃದಯೇ ಶಿವಸ್ತಿಷ್ಠತು ಕಂಠೇ ವಸವಸ್ತಿಷ್ಠತು ವಕ್ರೇ ಶಿವಸ್ತಿಷ್ಠತು ನಾಸಿಕಾಯ ವಾಯುಶ್ರೇಷ್ಠತು ನಯೋ ಚಂದ್ರಾದಿತ್ಯೋ ತಿಷ್ಠೇತಾಂ. ಅಶ್ವಿನೋ ಲಲಾಟೆ ರುದ್ರಾಶ್ರೇಷ್ಠತು ಮೂರ್ಧ್ಯಾದಿತ್ಯ ಶ್ರೇಷ್ಠತು ಶಿರಸಿ ಮಹಾದೇವ ತಿಷ್ಠತು ಶಿಖಾಯ ವಾಮದೇವ ಪೃಷ್ಠೆ ಪಿನಾಕಿ ತಿಷ್ಠತು ಪುರತಶ್ವರಿ ತಿಷ್ಠತು ಪಾರ್ಶ್ವೋ ಶಿವಾಶೇಶ್ವರೋ ತಿಷ್ಠೇತಾಂ. ಸರ್ವತೋ ರಾಮಾಲ ಪರಿಶುದ್ಧು ಸರ್ವೇಷು ಸಂಗೇಶ್ವರ ದೇವತಾಯ ಸ್ಥಾನೇ ತಿಷ್ಠತು ಮಾ ರಕ್ಷಂತು ಯಜಮಾನ ರಕ್ಷಂತು. ಹರಿ ಓಂ ಹರಿ ಓಂ. प्रशिक्षण आहे. ಮುತ್ತು ಬರಲಿ ಏನು ನೋಡ್ರಿ ಆಗಲೇ ಬಂದಿದ್ದಲ್ಲ ನೀವು ಮಾತಾಡ್ತದ ತೋಳ ಹಿಂಗತ್ತಲ್ಲ. ನಾ ಮಾತಾಡೋದು ಬೇಡ. ಸಿದ್ಧ ಪ್ರಾಣ ಹೃದಯ ಹೃದಯಮೇ ಅಹಂ ಅಮೃತಂ ಬ್ರಹ್ಮಣಿ ಸೂರ್ಯಮೇ ಚಕ್ಷು ಸಿದ್ಧ ಚಕ್ಷು ಹೃದಯ ಹೃದಯಮೇ ಅಹಂ ಅಮೃತಮೇ ಚಂದ್ರಮೇ ಸಿದ್ಧ ಮನ ಹೃದಯ ಹೃದಯಮೇ ಅಹಂ ಅಮೃತಮೇ ದಿಶೋಮೇ ಶ್ರುತ ಹೃದಯ ಹೃದಯಮೇ ಅಹಂ ಅಮೃತಮೇ ರೈತ ಸೀತಾ ರೇತ ಹೃದಯ ಹೃದಯಮೇ ಅಹಂ ಅಮೃತಮೇ ಪೃಥ್ವಿ ಶರೀರ ಸೀತಾ ಶರೀರ ಹೃದಯ ಹೃದಯಮೇ ಅಹಂ ಅಮೃತಮೇ ಔಷಧಿ ವನಸ್ಪತಿ ರೋಮಾ ಸೀತಾ ರೋಮಾ ಹೃದಯ ಹೃದಯಮೇ ಅಹಂ ಅಮೃತಮೃತಂ ಇಂದ್ರಮೇ ಬಲಸಿತಾ बोलो हृदय हृदय में अहम अमृत अमृत औषधि वनस्पति रोमांसिता रोमान हृदय हृदय में अहम अमृत अमृतम ब्रह्मणे मूर्ध्या पर्जन्य में मूर्ध्या स्थिता मूर्ध्या हृदय हृदय में अहम अमृत अमृतम ब्रह्म ईशान मन्य श्रुता मन्य हृदय हृदय में अहम अमृत अमृतम ब्रह्म आत्मा आत्मा स्थिता हृदय में अहम अमृत अमृतम पुनरात्मा पुनरागात पुनः प्राणा पुनराकूतमागात वैश्वानरो रश्मिर्वादानम अंतस्थितमृतरूपा यथा लिंगमंगानि संवृज्यते नमः. गन्धाक्षतपत्ररूपं दीपं नैवेद्यं ताम्बूलस्तेभ्यः आत्मानं प्रत्याराधयम् अथात्मानं शिवात्मानं श्रीरुद्रोपध्यायेत् शुद्धस्फटिकसङ्काशं त्रिनेत्रमध्यवक्रं गङ्गाधरदशभुजं सर्वाभरणभूषितरश्नीलग्रीं शशाङ्कं यज्ञपयोतं व्याघ्रचर्मोत्तरं नागयज्ञोपवीतकं व्याघ्रचर्मोत्तरं वरेण्यं भयप्रदं कमलं कमण्डल अश्वसूत्राभ्यां मन्वितं शूलपाणिं ज्वलन्तं पिङ्गलं जटा शिरसाद्मुद्योतकारिणाम् अमृतनारक्तनिष्ठमोमादेहारधारिणं दिव्यसिंहासनादिदिव्यभोगसमन्वितं दिग्देवता समायुक्तं सुरासुरमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरम् अव्यं सर्वव्यापिनीशान् रुद्रं मे विश्वरूपिणाम् एवं ध्याताद्विद्यः सम्यक् ततो यजमानाराधयेत. आराधितो मनुष्यैः सर्वसिद्धैर्देवासुरादिभिः आराधयामि भक्त्या त्वां गृहाण सुरेश्वर त्वा तमहेतुर्चेतसां नश्वरसहमेकेतुपदभयं वातारिर्बलैर्विदनाव्यगमति शीघ्रं ममाभ्यां सर्वम् ईशाम् आवायामि स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानं तावन् प्रीतिभावेन लिंगे सन्निधं कुरु. आवाहितो भव कैमुखरे स्थापितो भव सम्मुखो भव सन्निहितो भव
असन्निरुद्धो भव अवकुण्ठितो भव प्रसीद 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 ॐ यत्पुरुषं गतदुःखितमकृष्टाभ्यां हृदयाय नमः ब्राह्मणोऽस्य मुखमासि तर्जनीभ्यां शिरसे स्वाहा चन्द्रमा मनसः मध्यमाभ्यां शिखायुषड नाभ्यासिन्दन्तरिक्षं विष्णुतिमनामिकाभ्यां कवचाय होम सप्तासि सप्तसंकनिशिकाभ्यां नेत्रत्रयायुषड कर्तयज्ञेनेद्यमयजन्त देवासानि धर्मविकर्णकर्तर्कर्पुष्टाभ्यां नास्त्राय फट इति दिग्बन्धः कलश कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रशमाश्रितः अर्चना कुंकुम अक्षता कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रशमाश्रितमूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता सर्वभुक्षौतु सागरा सर्वे सप्तद्वीपसुन्दरा ऋग्वेदैजुर्वेदो सामवेदो सर्वाङ्गे सर्वेश्वर कलशन्तु समाश्रितः अत्र गायत्री सावित्री शांति पुष्टिकर्जायन्त पूजा दुर्देव क्षयकारका अक्षता आयांगे पूजार्थ अभिषेकार्थ सिद्धे गंगे श्रीमुनि च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु श्री कलश देवताभ्यो नमः आवाहयामि सर्ववर्णाय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपत्र पुष्पं समर्पयामि धेनुमुद्रां प्रदर्शय शंख शङ्खचन्द्रार्कदेतं च वर्णचादिवेदं पुरुषेर्जावतिर्योग्यान् पाञ्चजन्याविधेयपामानादिमे तन्न शङ्ख प्रचोदयात् शङ्खाय सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपत्रपुष्पं समर्पयामि ಇಡುವಾಗ ಹೀಗಿಡಬೇಕು ನೀರು ಹಾಕಬೇಕು ನೀರು ಅಂದ್ರೆ ಬಟ್ಟಲಿ ಅಲ್ಲಣ್ಣ ಬನ್ನಿ ಹೊಸ ವರ್ಷದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು ಶಂಖಕ್ಕೆ ಅಷ್ಟೇ ಅಕ್ಷತೆ ಏರ್ಸಂಗಿಲ್ಲ ಉಳಿದು ಎಲ್ಲ ದೇವರಿಗೆ ಏರಿಸಿದೆ ಖಂಡಿತ ಗಂತಿ ಇಲ್ಲಿ ಇಡು ಆಗಮಾದೇವಾನಾಂ ಗಮನಾರ್ಧಕ್ಷರಾಂ ಕುರುವೆ ಘಂಟಾರವ ತತ್ ದೇವತಾನಾಂ ಘಂಟಾಯ ಸ್ವರೂಪಚಾರಾರ್ಥ ಗಂಧಾಕ್ಷತ ಪತ್ರ ಪುಷ್ಪಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಘಂಟಾಯ ನಮೋ ನಮಃ घंटं नादयेत साಕು ಗೊತ್ತಾಯ್ತು भूदीप ब्रह्मरूपस्थं ज्योतिषा प्रभुरागे आरोग्यं देहि पुत्रादि सर्वार्थार्थमनुष्ठान्ति प्रत्यमे यावत् पूजा समाप्ता सुस्थिरो भव बन्धुव अक्षता गंध ಕೊಡದಾಗಿ ನೀರು ಉದ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಶಿವಸು ದೇವರ ಮೊದಲು अपवित्र पवित्रो वा सर्वागस्तापदो यस्मने पुण्डरीकाक्षवाय अभ्यन्तर शुचिकर शङ्खोदकेन पूजाद्रव्यान् सम्प्रोक्षात्मानं च प्रोक्षेत तद्ध्यानं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलायनं योगविर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुभैरवं सर्व झटका ಮಾಡಿಬೇಡ ध्याये नित्यं महेशं गिरिजनिभं चारुचन्द्रावतं रत्नाकल्पोजलं प्रीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समतास्मृतिर्वारि विश्वाद्यमिश्वन्निखिलभैरवं पञ्चवक्रं त्रिनेत्रं नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता सदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ध्यानमूर्त्यं द्वन्द्वातीतं गुणसदृशं सत्क्षम् एकं नित्यं निरन्तरं सर्वदी साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि ध्यानं समर्प श्री गुरुचरण प्रतापे पुण्यपापे दलारि त्रिभुवन समतीर्थे ज्ञानविज्ञाने शुभाशुभपहता भावना रामधानी निशिदिनि गुरुराया उन्मनि जोपारि ध्यायो ध्यानं
समर्पयामि मायावी परमानन्दं स्वामी पुष्करणिर्मया कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदे श्रीमति वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः ध्यायेदाजानुबाहुर्दुतशरतं पीतं वासुवसानं नवकोलदरस्वरनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसितामुखकमलविलोचनं नीरदामनालङ्कारितमुर्जरितवरुणाथस्य राजाधिराज सद्गुरुनाथ श्री नरसिंहेश्वर महाराज की जय। राजाधिराज सद्गुरुनाथ श्री रामकृष्ण महाराज की जय। शरीरस्थ सर्वदोष संपूर्णतः निवारणार्थं मम सद्गुरु रामकृष्ण महाराज अस्य संपूर्ण कृपाशीर्वाद प्राप्तिप्रीत्यर्थं नूतन संवत्सरे विश्वावसु संवत्सरे नूतन चैत्र प्रतिपदा संपूर्ण फल प्राप्तिप्रीत्यर्थ मम आध्यात्मिक उन्नति प्रीत्यर्थ मम सद्गुरु रामकृष्ण महाराज नूतन समाधि मंदिर निर्माण कार्य निर्विघ्नता पूर्वक सिद्धि इत्यर्थ समर्थ सद्गुरु नरसिंहेश्वर महाराज समर्थ सद्गुरु भावसाहेब महाराज समर्थ सद्गुरु भुजंगम महाराज कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थं मंदिर कार्य शीघ्र प्रगतिपथ पर सिद्ध्यर्थं तत्संबंधित सर्वदोष सर्वविघ्न निर्विघ्नता सिद्धि विद्यार्थ समस्त सद्गुरु सकल देवता शुभ आशीर्वाद प्राप्त्यर्थं यथाशक्ति सर्व भक्तजनस्य यल्लट्टी ग्रामस्थित सर्व सद्भक्त जनस्य एक भाव सिद्धिप्रीत्यर्थ समस्त सद्गुरु नरसिंहेश्वर महाराज कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थं सकल जनस्य मंदिर निर्माण कार्य प्रीत्यर्थ सद्बुद्धि सत्प्रेम गुरुकृपेण प्राप्त्यर्थं अतिशीघ्र रामकृष्ण महाराज समाधि मंदिर निर्माण कार्य निर्विघ्नता पूर्वक गुरुकृपेण सकल देवता कृपाशीर्वादे शीघ्र सिद्ध्यर्थं तत्संबंधित सर्वदोष सर्वविघ्न संपूर्णता निवारणार्थम् ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपजोषेष्ठादिं ब्रह्मणास्पदं भूर्भुवस्वः मय भुवा दानहुर्जयमया चक्षुषुषतीरिव मात्रा स्मारङ्गमम शिक्षुयाचनः आगच्छ देवदेवेश तेजोराशे ओम सहस्रशीर्षा पुरुषसहस्राक्ष सहस्रवासुभूमिं विश्ववृतवृतते तुषदशाङ्गुरम् गुरुमाता नृसिंहदेवता प्रीत्यर्थ्यावहनार्थक्षतां समर्पयामि ओम पुरुषे वेदसर्वमृतशेषानुदनिनाथयितामानमहिमा तो जायमश पुरुषः सजातत्यपश्चात् पुरुषेण दिवां नानासमायुक्तकार्तस्वरिभूषितासनं देवदेवीश प्रतिगृह्यता गुरुमाता नृसिंहदेवता आसनार्थे अक्षता पुष्प कोई देवर की कर दी
ಆಹ್ವಾನ ಮಾಡಿರಿ. ಅವ್ರಿಗೆ ಕೂಡ್ಲೆ ಕಾಸನ್ನು ಕೊಡ್ಬೇಕಲ್ಲ. ಮನ್ಯಾಗ ನಿಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಪಾವನ್ಯಾರು ಬಂದ್ರಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಕುರ್ಚೇರಿ ಕೊಡ್ತೀರಿ, ಹಾಸ್ಯರಿ ಹಾಸ್ತೀರಿ, ಹೌದಲ್ಲ? ದೇವತಾಗಳಿಗೆ ಕರೆದಿವಿ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಆಸನ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತದ, ಅವ್ರಿಗೆ ಪಾದಕ್ಕೆ ನೀರು ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತದ, ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ನೀರು ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತದ, ತಿನ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಬಂದ್ ಕೂಡಲಿ ಪಾವನ್ಯಾರು ಬೀಗರು ಬಂದ್ರಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಎಷ್ಟು ಆಚ್ಛಾದನೆ ಮಾಡ್ತೀರಿಲ್ಲ, ಹಂಗೆ ದೇವ್ರಿಗೆ ಮಾಡೋದು. ಶ್ರೀಪಾದು ಏತಾಮಾನಸ ಮಹಿಮಾತೋ ಜಾಮಿ ಶಿಪಾದೋಸ್ಯ ಪುಷ್ಪಾಭೂತಾಂತಿ ರಾಜ್ಯಂ ಶಿಪಾದೇವಸ್ಯ ವಿಶ್ವಾಭೂತಾಂತಿ ಪಾದಸ್ಯ ಮೃದಂದೇವಿ ಪಾದಯೋ ಪಾದ್ಯಂ ಸೌರಭಯಂ ಗುರುಮಾತಾ ನರಸಿಂಹೇಶ್ವರ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ. ಪಾದಯೋ ಪಾದ್ಯಮ್ಮ, ಕಾಲಿಗೆ ನೀರು ಹಾಕೋದು. ಗೃಹಾಣ ದೇವೇಶ ಸರ್ವಕ್ಷೇಮಕರ ಪ್ರಭೋ ಭಕ್ತ್ಯಾ ಸಮೀರ್ಪದ ದೇವ ಲೋಕನಾಥ ನಮೋಸ್ತುತೆ. ಇದು ನೀರು ತಗೊಂಡು लोकनाथ नमोस्तुते. पादयो पाद्यं सनदति पादवृदोदय पुरुषपादोऽस्यः भवत् पुनः ततो विष्णुविक्रामत्साशनानशनेभे. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाद अर्घ्यन्न प्रतिगृह्यतां गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो नमः. हस्तेवर्घ्यं समर्पयामः तस्मात् विराजित पुरुषेण विशाखर्पुरवास्तव्यो वन्दाग्नासमारुताचमति जगन्नाथमय भक्तिता मुखे आचमनीयं समर्पयामि. यत्पुरुषेण विषादेवाजं ग्रीष्म शरद्धवे गंगा सरतिरेवा कुंभ निराकु स्नानियं समर्पयामि. ಶಂಖ ಕಲ್ಲ ಪಾದುಕ ಕಷ್ಟ ಶಂಕದ ಗಂಟಿದ ಕೆಲಸ ಮುಗ್ದ. ಓಂ ಆಪೋ ಇಷ್ಟಾಮಯ ಭೂತಾನ ಊರ್ಯ ಸೌಟಿ ನೀರಾಗ್ತಾ ಇರು. स्थान ऊर्जे दातनामयना चक्षुषो शुभतिभाजेतेन औषधिर्मा तस्मारंगमसिग्धोजनतापोजनिताचनः. गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो मामलापकर्ष स्नानं समर्पयामि. मलापकर्ष स्नानान्तरेण पंचामृतस्नापयस्य. गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो नमः. ಒಂದು ತಾಟ್ ತಗೋರಿ ಖಾಲಿ ಅಲ್ಲಿ ತಾಟ್ ಐತೆ ಒಳಗೆ ಅಲ್ಲಿ ಐತಿಲ್ಲ ಅದು ಹೂವಿನ ತಕ್ಕ ಅದ್ರಾಗ ಹಿಡಂಗಿಲ್ಲ ಹೂವಿನ ತಕ್ಕ ಹಾಂ ತೋಡಬೇಕು ತೀರ್ಥ ಯಾತ್ರ ಅವು ಪವಿತ್ರ ಆಗಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಅವು ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡಿದವು. ಸಂಗತೆ ಕಾಮಧೇನ ಸಮುದೇವ ಪಿತೃ ಎಲ್ಲರೂ ಕೇಳ್ತಿರಲ್ಲ ಗುರುಮಾತಾ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ. ಪಯಸ್ನಾನಂ ಪಯಸ್ನಾನ ಶುದ್ಧೋದಕ ಸ್ನಾನಮ್ಮ. ನೀರು ತಗೋ ಪಟ್ನ 20 ತಾಸು ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ಒಂದೇ ಸೌಟ್ ಹಾಕೋದು. ಮತ್ತು ನೀವು ಆಟಗಾಡಿ ಶುರುವಿ दधिक्रामणकार्यं विष्णुरसूर्यतौसुरविलोमकत्कार्यं तारशचन्द्रमण्डल संकाशं सर्वदेव दधिस्नाते प्रतिगृह्यतां गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो नमः. दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानान्तरे शुद्धोदकस्नानम्. ॐ घृतमे मीक्षे घृतमस्य गो योनि घृतमस्य रामदयनशमादय स्वस्वागुरुषभाय ब्रह्म. आज्यं सुराणामहाराज्यं यज्ञप्रतिष्ठाज्यं परमं पवित्रं स्नानात् प्रतिगृह्यतां गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो नमः. घृतस्नानात् शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ॐ मधु वातावृतायते मधुक्षरन्ति सिन्धवा मार्द्विर्न सन्तोषति मधुमत्कृतोषति मधुमत्पार्थिवरजा मधुमानो नस्वति मधुमास्तु सूर्या मार्द्विर्गावो भवन्तु नः. सर्वौषधि समुत्पन्न पीयूषं सदृशं मधुस्नानात् ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर. मधुस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण सकल पूजार्थे नमस्कारामि. अस्तु कೈ ಮುಗಿಸಿ नमस्कार ಮಾಡ್ರಿ. ओम स्वादुपविश्य दिव्याय जन्मने स्वादुरिंद्राय सुहवितु नामने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पति मधुमादाभ्यक्षुतं समदेवेश प्रतिदेवेश स्नानातिगुह्यतं गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो नमः. शर्करा स्नानं शर्करा स्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. गंधद्वारा दुरादर्शां सौटದಾಗ ನೀರು ತಗೋ ಸೌಟದಾಗ दुरादर्श नित्य पुष्टाकरीषणे तडे ಒಟ್ಟು ಗಡಬಡಿ ಮಾಡಿ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಲಿ. ಗಂಧದ್ವಾರಾ ದುರಾದರ್ಶ ನಿತ್ಯ ಪುಷ್ಟಾಕರೀಷೀಮೀಶ್ವರಿ ಸರ್ವಭೂತಾನಾಂ ತಾಮೇವೋಪವೇಶ್ಯಂ ಕರ್ಪೂರಯುಕ್ತ ಸಮಾಯುಕ್ತಂ ಸುಗಂಧಿ ದ್ರವ್ಯ ಸಂಯುಕ್ತಂ ಗಂಧೋದಕಮಯ ದತ್ತ ಸ್ನಾನಾತ್ ಪ್ರತಿಗೃಹ್ಯತಾಂ. गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो नमः. षष्ठं गंधोदक स्नानं समर्पयामि. गंधोदक स्नानान्तरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानान्तरेण
या फले निर्या अफला पुष्पाश्च पुष्पणे बृहस्पति वसुमसां फलस्नानं रंभाफलस्नानं साक्ता रंभाफलस्नानं समर्पयामि रंभाफलस्नानान्तरेण शुद्धोदकम् तू काय पटना तू काय शाबाश हाको ಹೇಳಿ ನೀರು शुद्धोदकस्नानं समर्पयामि योपां पुष्पं मेदा एत्ते हाक्ರಿ योपां पुष्पं वेदा पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति चन्द्रमा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति गुरुमाता नरसिंहेश्वर देवताभ्यो मा पुष्पोदकस्नानं समर्पयामि पुष्पोदकस्नानान्तरेण रत्नोदकस्नानं ಗಾಡಿ ಹಾಕಿದವ್ರಿಗೆ ಹಾಕಿದವ್ರಿಗೆ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲೇ ಇಟ್ಟೇನಿಲ್ಲ ಎಲ್ಲಿ ಇಟ್ಟೇನೆ ಅಲ್ಲೇ ಇಟ್ಟದೆ पुष्पोदक स्नान रत्नोदक स्नान रत्नोदक स्नान शुद्धोदक स्नानಮ್ಮ ಹೂವು ತೆಗೀನ ಹೂ ಅಲೆ ಇಡ ಶುದ್ಧೋದಕ वामदेवायन्मा स्नानं समर्पयामि ज्येष्ठायन्मा वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठायन्मा उपवीतं समर्पयामि रुद्रायन्मा ಆಭರಣ 3 ಸಲ ಹಾಕ್ಸ್ತಾ ಇದ್ರಾಗಿಂದ ಒಂದೊಂದು ಎರಡೆರಡು ಕಾಳು ತಗೊಂಡು ಹಾಕೋದು ಮುಟ್ಟಿಗಿರ್ಲಿಲ್ಲ ಕಾಲಾಯನ್ಮ ಗಂಧಂ ಸಮರ್ಪಯ ನಮ್ಮ ಬಡ್ಜಿ ಇದ್ದಾರೆ ವಯಸ್ಸಾಗಿತ್ತ ಅವ್ರು ಹೇಳೋ ಮುಂದೆ ಹಿಂಗೆಲ್ಲ ನಕ್ಷರಿಕೆ ಮಾಡ್ಕೊತ ಎಲ್ಲರಿಗೆ ಖುಷಿಲೇ ಇಟ್ಕೊಂಡು ಅಂಪ ಅಂತಿದ್ದೆ ಅವ್ರಿಗೆ ಅಪ್ಪ ಅನ್ನೋದು ಹೋಗಿ ಅಂಪ ಅಂತಿದ್ದೆ ಬಲಕಲವಿಕರಣಾಯಂತಿ ಲಾಕ್ಷತಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಬಲವಿಕಾರಣಾಯನ್ ಬಿಲ್ವಪತ್ರಮ್ಮ ಬಿಲ್ಪತ್ರೆ ಹೇಳಿಟ್ರಿ ಹಾಂ ಅಣ್ಣ ಬಿಲ್ಪತ್ರೆ ಹಿಂದಿಂದ ಚೂಟು ಅದ್ರ ದಾಂಡಿ ಹಿಂದಿಂದ ಅಲ್ಲ ದೇವ್ರ ಚೂಟಿ ಮತ್ತೆ ಅಕ್ಷರ ಕಡ್ಡಿ ಹಚ್ಕೋರಿ ಒಬ್ರು ಉದ್ದ ಕಡ್ಡಿ ಒಬ್ರು ದೀಪ ಮತ್ತೆ ಹೊಸದು ಹಚ್ಕೊಳ್ಳೋದು ಅಲ್ಲಿ ಇದ್ರ ಸೇದು ಹೊಸದು ಹಚ್ಕೊಳ್ಳೋದು ಧೂಪಮಗ್ರಾಪಯಾಮಿ ದೀಪಂತರ್ಶ ಸಪ್ರ ನೈವೇದ್ಯಾರ್ತಿ ಖಾದ್ಯೋಪಹಾರ ನೈವೇದ್ಯ ಅಂತ ಹಿಡು ತೆಳಗ ಎಲಿಗೆ ಹಚ್ಚಿ ಎರಡು ಎಲಿಗೆ ಪ್ರಾಣಪಾನುದಾನ ವ್ಯಾನ್ ಸಮಾನ ಬ್ರಹ್ಮಣೇನ್ ಮಹಾ ನೈವೇದ್ಯ ಮದ್ಯಪಾನ ತಟ್ನಾಗ ಬಿಡು ಮತ್ತೊಂದು ಕೈ ಹಚ್ಚಿ पुनर्नैवेद्य प्राणपानुदान व्यान समान ब्रह्मणेन हस्त प्रक्षालम मुख प्रक्षालम करद्वर्तनार्थे चंदन मुखवासार्थे पूगी प्रतामूलम सुमृषु महामंगल निरांजन दीपम मंत्रने हत्ति बेळगु गंटे बारिसು विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् मंत्र पुष्पांजलि ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मा शो मे सुदाशो प्रदक्षिणा प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि अनेन पूर्वाराधनकृत भगवान् गुरुमाता नरसिंहेश्वर भगवान् गुरुमाता रामकृष्ण देवतां समर्पयामि भवाय देवाय नमः सर्वाय देवाय नमः कई मुल्क कोड्री ईशान देवाय नमः पशुपति देवाय नमः रुद्राय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महते देवाय नमः भरसी देशपत्न्यै नमः ईश्वरस्य देशपत्न्यै नमः ईशानस्य देशपत्न्यै नमः पशुपति देशपत्न्यै नमः रुद्रस्य देशपत्न्यै नमः उग्रस्य देशपत्न्यै नमः भीमस्य देशपत्न्यै नमः हतो देवस्य पत्न्यै नमः भवन देवंतर्पयामि कई ಮಾಡಿ ಇದ್ರಾಗಿರ್ತೇವೆ ಬಿಡುತ್ತೆ ನೀರು ತರ್ಪಣ ಅಂತಾರೆ ಅದಕ್ಕೆ भवन देवंतर्पयामि शर्वं देवंतर्पयामि ईशान देवंतर्पयामि पशुपति देवंतर्पयामि रुद्रं देवंतर्पयामि उग्रं देवंतर्पयामि भीमं देवंतर्पयामि महंत देवंतर्पयामि भवस्य देशपत्नींतर्पयामि तर्पयामि वैश्वरस्य देशपत्नींतर्पयामि तर्पयामि ईशानस्य पत्नीं देवस्य तर्पयामि पशुपतिर्देवस्य तर्पयामि रुद्रस्य देवपत्नीं तर्पयामि उग्रस्य देवपत्नीं तर्पयामि भीमस्य देशपत्नीं तर्पयामि महत देवस्य तर्पयामि संकर्षण मूर्ति स्वरूप साकु आसावादित्या परम पुरुष सेवेशे रुद्र देवता नित्यदशमाय मिष्टकाय शतरुद्रेय च विनियोगः
सकल रुद्राध्याय श्री रुद्रो देवतायिका गायत्री छंदः सप्तानुषभो जगत्यै परमेश्वर श्री सांब सदाशिव देवता समर्थ नरसिंहेश्वर देवता समर्थ रामकृष्ण देवता प्रीत्यर्थ जपे विनियोगः बरे पूर्णात्मात्मने नमः तर्जनेभ्यां शिरसे स्वाहा चातुर्मासात्मन मध्यमाभ्यां शिखरनुषः निरुपशमन्दात्मनात्मनामिकाभ्यां कवचाय होम ज्योतिषिकात्मने कनिष्काभ्यां नेत्रत्रय सर्वमगरुकात्मने अंतर्दर्पुरुषाभ्यां स्थापट पूजा 1000 ತೆಗೆದ सोमनाथ हजर हां ಎಷ್ಟು 3800 अपाताल नमस्तरांत भुवन ब्रह्मांड विस्फुरित स्फटिकलिंग मौड़े विलसंत पूर्णांगवातामृतय रुद्रावाकांजपध्याय दिवसिदय रूपदम विप्रो भिक्षां व्या ब्रह्मांड व्याप्तवासिधि मरुजा वासमान भुजंगे घंटे कालाकपदाकरित शिशिकलाशंडकोदंड रक्षा रक्षा रुद्राक्ष भूषा प्रणीतवरा शांभव मूर्ति भेदा रुद्र श्री रुद्र सूक्त प्रकटित शुद्ध सौख्यम शुद्ध स्फटिक संकाश शुद्ध विद्या प्रदाय शुद्ध पूर्ण चिदादम सदाशिव महाबली उत्तर चंडेश्वराय नमः देव निर्माल्य विसृज्य ಇನ್ನ ಲಾಕ್ ಪಾಸ್ವರ್ಡ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅದರ ಫೋನ್ ಪೇ ಇದ್ರದ್ರಿ फोन पे ನೀವು ಅದನ್ನ ಹೇಳಿ ಬಿಡ್ಬೇಕಿಲ್ಲ ಹೂ ಬಿದ್ದತ್ಲ ಗಣಪತಿ ಆಗ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿದ್ವಿ ಮಾಡ್ರಿ ಮತ್ತೆ ನಂಬರ್ ಸಾಕಿ ಮಗ ಎಲ್ಲ ಆ ನಂಬರ್ ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ನೋಡಿ ಹಂಗೆ ಇರ್ತಾವ ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಹಾಂ ಮುಂದ್ರಿ ಕೆಲಸ ಇದನ್ನ ಹಾಕ್ರಿ ಇಡ್ರಿ ಮ್ಯಾಲ हरि ओम निडादेव हरमंदर ग्रामदा ओम ಅದು ಹಾಕುತ್ತಾ ಕೈಲಿ ಹಾಕ್ತೇವೆ ಶಾಂತಿ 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 ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ರುದ್ರ ನಮಸ್ತೆ ರುದ್ರ ನಮಸ್ತೆ ನಮಸ್ತೆ या ते ऋतु शिवाय गोरा बाबा जैन स्वामी चिंता विजय श्याम शुमी से गुरुता गुरुमाई गुरु गुरुजी ने सेवन जिला प्राण स्वामी जग देख सुमना सदा अध्यवोचत दिवक्ता प्रथमत युगभिर्गयं विश्वसर्वान् जिम्मै सर्वाशयदान सर्वसामनवत पुरुषमच मंगीता योतिमय ಲಿಂಗನ ಸರ್ಚಾಡೋದು ಅದನ್ನ ಒಂದ್ ಕಡೆ ಇಟ್ಬಿಟ್ರೆ ಕಲಿಸಿಟ್ಟು ನೀರ ಅಕ್ಕಿ ಹಾಕ್ಬಿಡ शंभवे नमः नमस्ते सुभगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय समर्थ नरसिंहेश्वराय समर्थ गुरु रामकृष्ण गुरुदेवाय नमः ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमो हिरण्यवाहवै सेनाने दिशांजपतेन वृक्षेभ्यर्केशेभ्य पुषणांपतेन सुसंजाय दिशमतिरुत्तीनांपते बहुशाय व्यायनांपते नगरिकेशय पवित्रे पृष्ठांपते भवति इति जगदां रुद्राय तदावनि क्षेत्राणांपते नमो सुताय हन्तैवनानांपते नमो रोहिताय सर्ववृक्षाणांपते मन्त्रणामणाय जगक्षाणांपते भवन्ति वायुवस्गे विषदीनांपते विचेरे घोषाय कन्दयते पतिनां कृतसंहिता धावति श्रुतनांपते नमः नमस्सह मानाय व्याधिना व्याधिना कुकुबाय निशंगणेस्ते नामपते नमः निशंगणेश्वरसनापते वञ्चिते प्रेमते साविनापते निजर्वे परिचराण्यानापते मृष्णतापते श्रीमद्भ्यो नक्तञ्चरद्भ्य प्रकृन्तानांपते नमो श्रीगिरिचराय कुतञ्जानांपते नमः ईशुमद्भ्यो धन्वाभिभ्यशो नमो आत्मानेभ्यो परिदानेभ्यो नायच्छद्भ्यो विश्वजद्भ्यजमसिद्भ्यवासिने विषयान सुपतिभ्याग्रसद्भ्यो धावद्भ्यशुभाविशुभाव्याधिविद्येभ्यो व्रातपतिभ्यश्च वनगणेभ्यो गणपतिभ्यो रूपेभ्यो महाध्यात्मकेभ्यो रथेभ्यो रथेभ्यो रथपतिभ्यो सेनाभ्यो महाक्षत्रभ्यो संगभ्यो कालभ्यो कुलाभ्यो कर्माभ्यो पुरुषेभ्यो निषादेभ्यो शुक्रभ्यो धर्मकृतभ्यो गणेभ्यो शनिभ्यो मश्वाभ्यो पतिभ्यो नमः
नमाव्याधि विद्यांति भेषं गणाभिषेकनाति विष्णु कृत्सहेभ्यः कृत्सपति भेषं रातेभ्यो राधवति भेषं गणेभ्यो गणपति भेषं रूपेभ्यो महद्व्याज लगे भेषरतिभ्यो रथेभ्यो रथेनाभिषेनानि भेषो नमः शत्रुभ्यः संग्रहितकालेभ्यः कुर्मालेभ्यः पुञ्जानि पुण्येषु विनिशादिविषुभ्यः धर्मकृन्लोकेभ्यः शोभ्यश्वपतिभ्यः नमो भवाय च रुद्राय शर्वाय विश्वपतये नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय नमः कवरनिर्तकेशाय नमः सहस्राक्षाय तुङ्गिरिजाय पीयूषाय मीदृष्टमाय श्रीमते जलस्वाय वामनाय बृहते वर्षि वद्दाय अग्रहृतमाय श्रीजिराय श्रीदाय श्रीव्याय वासुजाय वस्वन्याय श्रुतस्य दीप्याय च नमो ज्येष्ठाय गणेशाय नमो पुरुषाय वरजाय मध्यमाय च भगवाय च कन्याय पुण्याय च मसोभ्याय प्रसर्याय च मेघे जुर्वदाय च हृदय श्लोक्याय वसान्याय च मोहन्याय च कक्षाय च सभाय प्रतिसभाय श्रीनाय श्रुताय जुराय च वभिन्नते च वर्मिणे च वरुते विर्मिणे च कवचिने श्रुताय सुदसेनाय च सुदभ्याय सन्नाय कृष्णाय प्रभुषाय श्रुताय प्रसिताय निमिषंगे च जिग्नाय सुदनिसायिताय सुदन्मने च ಮಾಡಿ ಯಾರ್ಯಾರು ಕೊಳಗದಾವ ಅವರು ತೆಗೆದ ತಮ್ಮ ಗುರುಗಳು ಹೇಳಿದ ಪ್ರಕಾರ ಜಪ ಮಾಡ್ಕೋತ ಕೊಡಬೇಕು ರುದ್ರ ಮುಗಿತಕ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಮಕ್ಕ ನೋಡ್ಕೋತ ಕುಂಡ್ಬಾರ್ದು ಅದೈತ್ರಿ ಹಂಗೆ ಹೇಳ भवाय च नमस्त्राय पशुपदाय पशुपदाय श्रीकण्ठाय मुखप्रतिकेशाय सहस्राक्षराय विष्णामि चष्माय सुमते रस्वाय वामनाय बृहते वर्षे वृद्धाय सर्वदाय प्रथमाय श्रीजय श्रीजय शिव्याय च गुरुमेय च वस्वन्य दीप्याय मोजेशाय गणेशाय गुरुजाय विरजाय मध्यमाय च पकड़पाय श्रीकन्याय पुण्याय वसुभ्याय प्रसर्याय च मेघ्यमय जुर्वदाय श्रीकण्ठाय श्लोक्याय वसन्याय मोन्याय कक्षाय सवाय प्रतिशवाय श्रीजनाय श्रुताय शुराय अभिन्दाय वर्मिणे वरुते विघ्ने रोजने श्रुताय श्रुतसेनाय च द्वन्द्वभ्याय छाननाय कृष्णाय प्रभुषाय दूताय प्रहिताय मनीषगणेशाय स्वायुधाय सुधन्वय सुताय पताय मुकाटाय निपाय मसुदाय सरसाय मोनादाय वैशंदाय मुकुटाय वट्टाय वर्षाय वर्षाय मेघ्याय विद्युताय विद्राय तपाय वाताय रेशमाय वास्तव्याय वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च साम्राय च रुणाय च नमः शंगाय च उग्राय च भीमाय अग्निवदाय दूरवदाय मंत्रेजाने वृक्षेभ्यो हरिकेशभ्यो नमस्काराय नमः शंभवे च महेश्वराय शंकराय च महेश्वराय च शिवाय च उत्तराय च शिवताय च गुरुदाय च मुपाराय च वाराय प्रतराय च उत्तराय च आताराय च वाद्याय च शिवाय च न्याय च कचाय च प्रवाहाय च विद्याय च प्रभुताय च शिवाय च ज्ञानाय च वरदाय पुरुषाय नमः पुरुषाय च गयाय सत्याय च गयाय काटाय च गौरेशाय हृदयाय च विश्वेश भाग च वेदयाय च शुष्काय हरिताय लोकाय च पेजोर महेश्वर प्रणय च प्रमाणाय विघ्नते च आखिलते च प्रखिलते च वकीलकेभ्यो देवानां नमो विष्णुकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः निरतेभ्यो नमः अमृतकेभ्यः द्रापेन्दसस्पते दरिद्रं नीललोहिताम् येषां पुरुषाणाम् येषां पशूनाम् आविर्मारमो येषां किञ्चनां ममता याते रुद्रशिवातनु शिवा विश्वावेशि शिवा रुद्रशिवेशितानं मृडजीवसेमा रुद्रायतसक्वर्धिने क्षयद्वीराय प्रभरामयमतिम्मा यथा न शमसद्विपदे चतुष्पदे विश्वपुरुषं ग्रामे यस्मिन्नातनं दानो रुद्रोत्तमस्कृतिजयद्वीराय नमसाविधिपदे यश्चञ्च यशमरुराज पितादशामदवृतप्रतितमान महन्तपदमान अर्भकमान उक्षितमान उक्षितं मानव अधिपितर्मोदमातं प्रियमान सुनवदीर्षा मानस्तोकेतनीयमान आयुष्मान घोषमान अश्वेश्वरीर्षा वीरान् माम रुद्रमावितवदिरविष्मन्तो नमसाविधिपदे आराते गोग्नौतपूरुषग्ने क्षयद्वीराय नमस्मै ते सुरक्षा शनोज्यदेव बृहद शर्म इच्छद्विवराः श्रीसुतं कर्तस्य दैवानुमृगन्न भीममुपहत्नमग्रं मृडाजरितिरुद्रस्वानन्यन्ते बन्धुसेनापरिणोरुद्रसेते पुनत्पुरिदेशे दुर्मचिरगायो श्रानोविदत्तुकायतनयायमणिषमश्वतमश्वनस्मनाभव परमे वृक्षाय संनिधाय कृतिमसानाचरपिनाकं विवृतविकिरिविरोहित नमस्ते सुभगवाय आस्य सहसको हेतय नमस्मन्निमबन्धुदा सहस्राणि सहस्राबाहुस्तव हेतया दासामीशानोपराचनामकाकृति सहस्राणि सच्वे रुद्रादिभूम्यां देशागो सहस्रयुजयमन्वर्तमेव सहस्राणि सच्वे रुद्रादिभूम्यां देशागो सहस्रयुजय तन्मानेऽस्मिन् महत्रयन्त्रे शिवाय नीलग्रीवाय श्रीकण्ठाय सर्वादाक्षमाक्षराय नीलग्रीवाय श्रीकण्ठादेव रुद्रापशितये कृष्णे सस्मिञ्जराय नीलग्रीवाय बृहदये भूतानामधिपते विशेषाय कवचनेनेष वेद्यन्ति पादरे भूतो जनानि पदापतिरक्षये रुदाय विविधाः ये तीर्थानि प्रचरन्ति श्रुकावन्तो निषङ्गिणा एतावन्त च भूयाङ्गो सुषिदिशो रुद्रावितस्रे देशाः सहस्रयोजनेव धन्मान् जन्मसे नमो रुद्रेभ्यो पृथिव्यान्तरिक्षे दिव्येशामन्नवातवर्षविश्वस्तेभ्यो दश प्राची दश दक्षिणा दश प्रति दश द्विज दश दश महेश्वरदेशितमोजम्बके ददामि ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनमुर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्
एते सहस्रमायन्त पाशां प्रतिमृत्यायन्त वेदानि च सर्वाणि सृजामि प्रतित्वेस्मा प्रतिवेश प्राणानां ग्रन्थरितु मा विशान्तगतेन नैपेशुं नमो भगवते रुद्राविष्णुं रुद्रमे पाहि रुद्रो अग्नौ विष्णो अप्सु औषधियो रुद्रविश्वा भुवनाभिवेश तस्मै रुद्राय नमो नमस्तु तोषै श्रीषु सुधन्वायो विश्वस्य क्षयदिवेश लक्ष्मणाय सोमासाय रुद्रम्मा नमोभिर्दिव्यैमसुरं दुवस्यं शान्तिः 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 चमकप्रश्नाः ॐ अग्निविष्णुः सुजातो वर्धन्तु वाङ्गिरः दुम्नैर्वाजेभिरागतं वाजस्य मे प्रसवस्य मे परितिस्य मे प्रस्थिस्य मे दितिस्य मे गतुस्य मे शरस्य मे शोकस्य मे शापस्य मे ज्योतिस्य मे प्राणस्य मे पानस्य मे वानस्य मे स्वस्य मे चित्तञ्च मे आदितञ्च मे वाक्च मे मनस्य मे चक्षुष्य मे श्रोतञ्च मे दक्षञ्च मे बलश्च मे भुजश्च मे सहश्च मे आयुश्च मे जरा च मे आत्मा च मे तनुश्च मे सर्वच मे वरमच मे अङ्गानि मे स्थाञ्च मे परुषाणि मे शरीराणि च मे ज्येष्ठञ्च माधिपत्यञ्च मे मनुष्य मे वामश्च मे मौनश्च मे ज्ञान मे माच मे जयमाच मे वरिमाच मे प्रतिमाच मे वर्षमाच मे दायुगाच मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे वसश्च मे कृषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातश्च मे जनिष्माणञ्च मे सुप्तञ्च मे सुकृतञ्च मे हितञ्च मे वेत्तञ्च मे भूतञ्च मे विषञ्च मे सुखञ्च मे शुभदञ्च मे रुद्धञ्च मे रुद्धिश्च मे कप्तञ्च मे कप्तिश्च मे मदिश्च मे सुमतिश्च मे शंच में महेश में प्रियश में कामश में सोमनसच में भद्रंच में शेष में वसच में यशच में भगंच में द्रवंच में इंताच में सत्ताच में क्षेमच में वृद्धिच में विश्वंच में महच में सविच में ध्यात्रंच में सुच में वर्षुच में शिरंच में लेश में रतंच में वृद्धंच में लक्ष्माच में नाम जीवादुच में दीर्घायत में मानितंच में भयंच में सुगंच में शयनंच में सुजाच में सुदीनंच में ऊर्कच में सुंदरताच में पैश में रसच में गिरसच में मृदच में शक्तिच में असपतिच में घुषिच में जयत्रच में उद्भिजंच में रेच में रायच में पुष्टच में पुष्टिच में विभुच में प्रभुच में बहुच में भुवच में पूर्णच में पूर्णतरच में क्षितिच में कुयवाच में नंच में क्षुच में प्रियंच में यवाच में माशाच में तीलाच में मुद्गाच में खड़वाच में गोधुमाच मसुराच में निवाराच में अस्माच में मृत्तिकाच में गिरियश में पर्वताच में शिखताच में नस्वतिच में हिरण्यच में यशच में शीशंच में द्रपुष्य में श्यामच में रोहच में अग्निच में आपच में रुधच में औषधिच में कृषभच में ग्रामेश पशुपारण्याच में यज्ञेन कल्पतां वित्तच में वित्तिच में भूतच में भूतिच में वसुच में वस्तिच में कर्मच में शक्तिच में अर्थच में माच में तिमाच में गतिमाच में अग्निश्च में इंद्रच में सोमच में इंद्रच में सविताच में इंद्रच में सरस्वती में इंद्रच में भूषाच में इंद्रच में बृहस्पति में इंद्रच में मित्रच में इंद्रच में वरुणच में इंद्रच में त्वष्टाच में इंद्रच में दाताच में इंद्रच में विष्णुच में इंद्रच में अश्विनौच में अंतरिक्ष में इंद्रच में देवच में इंद्रच में दिशच में इंद्रच में मूर्धाच में इंद्रच में प्रजापतिच में इंद्रच में अघुषिष्य में रश्मिष में धाभिजधिपतिष पावंशस्य में अंतर्यामस्य में इंद्रावायस्य में मैत्रा वरुणस्य में अश्विनौस्य में प्रतिप्रस्थानस्य में शुक्रस्य में मन्त्यस्य में अग्रायणस्य में विश्वदेवास्य में ध्रुवस्य में वैश्वानरस्य में ऋतुग्रहस्य में दिग्राह्यस्य में इंद्राग्निस्य में विश्वदेवस्य में मारुतिथ्यस्य में माहेन्द्रस्य में सावित्रस्य में सारस्वतस्य पौष्णस्य पात्मस्य हरियोजनस्य में इत्मच में वरिच में वेदिच में दिष्ण्याच में शुच में चमसाच में ग्रावाणच में रवश परवश सोहितूर्णकरस्य च वायुव्यानि भूतभृत जाधवनेच में निग्रहच में वृधानच में ग्रहच में सुदाच में वरदाच में पशुदाच में वृद्धवचकारच में अग्निश्च में घर्मश्च में अर्कश्च में सूर्यश्च में पराणश्च में दितिश्च में देवश्च में शकलेन्द्रश्च में यज्ञेन कल्पतां सामश्च में स्तोमश्च में यजुश्च में दीक्षाच में तपच में वृतञ्च में रुराश्च में यज्ञेन कल्पतां गर्भाच में वत्साच में त्रिविच में द्वितीयवाच में द्वितीयविच पंचाविच में पंचाविच में त्रिवत्सच में त्रिवत्साच में त्रिवाच में तुर्यविच में वृषभाच वृषभिच में वृक्षाच में वृषाच में वृषभच में यच में नड्वाञ्च में धेनुच में आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां ज्ञानो यज्ञेन कल्पतां चक्षुः यज्ञेन कल्पतां श्रोत्रु यज्ञेन कल्पतां मनः यज्ञेन कल्पतां यज्ञेन आत्मा यज्ञेन कल्पतां यज्ञेन कल्पतां एकाच में तिसृच में पंचच में सप्तच में नवच में एकादश में त्रयोदश में पंचदश में सप्तदश में नवदश में एकविंशतिच में त्रयोविंशतिच पंचविंशतिच में सप्तविंशतिच में नवविंशतिच में त्रयश्च में एकत्रिंशश्च में त्रयस्त्रिंशश्च में चतुष्टौच में द्वादशच में षोडशच में विंशतिच में चतुर्विंशतिच में षड्विंशतिच में द्वात्रिंशश्च में षट्त्रिंशश्च में चत्वारिंशश्च में चतुश्चत्वारिंशश्च में षट्चत्वारिंशश्च में वाजश्च वसवश्च बीजश्च कृतश्च सुवश्च मूर्धाश्च विशदिश्च शान्त्यानि शान्त्यश्च भुवनश्च भुवनाधिपतिश्च
किडादे बहुर्मनुर्यत्न निर्बृहस्पतिरुक्तामदान शैषद्विश्वे देवा सूक्तवाच पृथ्वी मातृमाहि गंसेर्मधुमनिषे मधुजनिषे मधुवक्षा मधुवदिशा मधुमतिन्देवेभ्यो वाच मुदिया सकशुश्रुभसन्मा देवावन्तु शोभाय पितरो अनुमदन्तु ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಮ್ಮೆ ಅನ್ರಿ ಶಾಂತಿ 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 पादौ से विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं त्रिपादोदयत्पुरुषपादौ से यः भवत् पुनः ततो विश्वम्यक्रामशासनाशनेमि तस्मात् विराजयतविरजतविरसजातुर्पश्चात् पुरुषेण विषादेवात्मसन्तोषिताज्यं ग्रीष्मैर्मद्धर्षं पुरुषं जातमकृतः तस्मात् विराजति पुरुषजातपश्चात् पुरायत्पुरुषेण विषादेवात्मसन्तोषः सीताज्यं ग्रीष्मैर्मशरद्धवितः यज्ञं परोक्षं पुरुषं जातमृतेन्द्रसाध्यारशेषे तस्मात् तस्मात् जावयाः यत्पुरुषमेतुकलितावेकमस्मिन्यवधिकबाहुकौर्पादौ चिद्ब्राह्मणो जम्बाहुरजनकृताहुरुतदशुभद्यां शूद्रो चन्द्रमामसु जातश्री सूर्योजन्मुखाद्प्राणाभ्यासो देवसमर्पद्भ्यां भूमिर्देशश्रुत्राततापकाकल्पयन् सप्तास्य सप्तसमिधकृता देवाज्ञन्तन्मानं बध्नं पुरुषं पशुमेज्ञेन यज्ञमयजन्तदेवासानि धर्माणि वर्तमान्या सन्ति अनाकमहिमानः सुच्यन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अतो देवावन्तु नयतो विष्णुचक्रमे पृथिव्या सुतामिदं विष्णुचक्रमे श्रीतान्देवतं सर्वमस्मासुरीति निवदावि चक्रमे श्लोकोपादाभ्यातु धर्माणि धारयन्न विष्णो कर्माणि पश्यति यतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य युजसखा तद्विष्णो परमं पदं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुरादतद्विप्रासुभिर्न जागृतं सस्यमिति विष्णोर्यत्परमं पदम् ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णजिलां चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावः कामावह जातवेदो लक्ष्मीपरमां यस्य हिरण्यविद्प्रगावश पुरुषान् वर्षपुरुषान् चन्द्रा प्रभसाम्य शिशाञ्जलन्तीं श्रीं लोके देवजुष्टामुदानां तां पद्मिनी शरणमा प्रभते लक्ष्मीर्मेण शन्तां वृणे आदित्यवर्णे तपसो जातवनस्पतिवृक्षोऽत बिल्वः तस्य फलानि तपसा नदन्तु मायाताराय च बाह्यलक्षणतमेन प्रजाभूतामयि सम्भव कर्तुं शिवमासे मे कुले मातर्मन्वानि आपसुरिं सिंहादिग्वसमे गृहे नित्यदेवी मातरं शिवमासे मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मवारिणीं चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावः आर्द्रां यक्कर्णीष्टिं सुवर्णां हिमानीं सूर्यां हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो तामावः जातवेदलक्ष्मीपुरां यस्यां हिरण्यगुरुभुजावदासुरिन्दे पुरुषानहं यशोचि प्रयुतो भूत्वा युवदाजमंसियं पञ्चदशकामं ससज्ञवेत् पद्मानने पद्मरूपद्माक्षि पद्मसम्भवे त्वां भजस्व पद्माक्षेन सुखिलभाम्यमश्वदाय गोदाय धनदाय महाधने धनं मे जुषतां देवी सर्वकामांसि देहि मे पद्मानने पद्मपत्रे पद्मप्रिय पद्मजलताक्षि विश्वप्रिय विष्मनोनुकूले तु पादपद्ममयि सन्निधस्त्वं पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तश्वादिकवेर्तं प्रजानां भवसि माता युष्मन्तु करोतु मां धनम् अग्नि धनम् वायु धनं सूर्यं धनम् वसु धनम् इन्द्रो बृहस्पतिवरुणं धनम् अश्नुते वैनते सोमं पिबतु वृताः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिना न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न अशुभामते भवति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तजपे सदा वर्षतु तु विभावरदिवो अभ्रस्य विद्युत्रोहन्तु सर्वबीजान्यवः ब्रह्मद्वेषो जह्यासा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्राक्षी गाम्भीरावर्तना विस्तरभरनमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया लक्ष्मी दिव्यगजेन्द्रमणगणखचिते स्नापिता हेमकुम्भै नित्यसा पद्महस्तामो वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मी क्षीरसाम्
श्रीरसमुद्रराजतनया श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूतसवसुदेव वनिता लोकैकदीपाङ्कुराम् श्रीमुकुन्दकटाक्षलब्धविभवा ब्रह्मेन्द्र गङ्गाधरात्रां त्रैलोक्यकुटुम्बिनी सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्वरसरस्वती श्रीर्वरलक्ष्मीर्प्रसन्ना भव सर्वदा वराङ्कुशोपाशिभीतमुद्राकरैर्वहन्ति कमलासनस्तबालार्घकोटिवृद्धान्तनेत्रभजमाद्यां जगदीश्वरितां प्रपदं सर्वमङ्गलमाङ्गल्येषु सर्वासादिशरणे त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतराङ्कुशगन्धमाल्येष्वभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवप्रियां विष्णुप्रियसखी देवी नमाच्युतवल्लभां महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीर्वर्चस्मायुरारोग्य विदत्पावमानं महीयते धनं धान्यं पशु बहुपुत्र लाभशत संवत्सर दीर्घमायु ऋणरोगादिदारिद्र्यपापक्षुदपापो मृत्युवः भयशोकमनस्तापनश्चन्तो मम सर्वदा ಒಂದು 10 ನಿಮಿಷ ಸಾಮೂಹಿಕ ಜಪ ಮಾಡೋಣ राजाधिराज सद्गुरुनाथ श्री लक्ष्मीश्वर महाराज की जय। ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय
ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ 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 ಶಿವಾಯ ईश्वर महाराज की जय राज सद्गुरुनाथ श्री रामकृष्ण महाराज की जय ओम भद्रं कर्णेयां देवा भद्रं पश्येमासिरंगे विश्वां शिरंगे विश्वां स्वस्तनदेवहिताः यदाहु स्वस्तिनेन्द्रो वृद्धश्रवा स्वस्तिनपूषा विश्ववेदाः स्वस्ति नो विक्षुष्टेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ॐ शान्तिः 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 नमस्ते गणपते त्वं प्रत्यक्षं केवलं ब्रह्मासं साक्षादात्मा सत्यं प्रथमत्वं सत्यं मध्यमावत्तं मामवतारमशुतारमदातारमपश्चादक्षिणादोचोदादोदरस्तु मां भाई सुमन्तात् उत्तरादो दक्षिणादोचो धातवाधरात् सर्वतो मां भाई सुमन्तात् वाङ्मय सञ्चितमयमन्त्रमानन्दमय ब्रह्मसंतान्नादिदेवतं प्रत्यक्षं ब्रह्मसं ज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगत् तत्तस्य सर्वं जयति त्वं भूमिरापन्नलोनिलोभः तं चत्वारि वाक्पदानि तं गुणत्रयातीतं उत्साहत्रयातीतं देहत्रयातीतं कालत्रयातीतं मूलाधारसितं शक्तित्रयात्मकः त्वा योगिनो ध्यायन्ते तं ब्रह्मासं विष्णुस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमासं ब्रह्मभूर्भुवस्वरोम् गणादिं परमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरमनुस्वार परतरार्धं जलसितं तारणरुद्धमेतत् मनस्वरूपं ककारपूर्वरूपं मकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्तरूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानं संविदासन्धेः सहिषा गणेशविद्यागणकृषिनिजुगायत्री चन्दागणपतिदेवतां गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रसिद्ध्वा बाहुभ्यां विष्णुहस्ताभ्यां नदेजसे वरसेनाय ससेनाद्यामृतोऽभिषेकश्चान्ति पुष्टिपुष्टिश्चास्तु राजाधिराज सद्गुरुनाथ श्री बाबूसाहेब महाराज की जय राजाधिराज सद्गुरुनाथ श्री लक्ष्मेश्वर महाराज की जय राजाधिराज सद्गुरुनाथ श्री रामकृष्ण महाराज की जय ಎಲ್ಲ ನೀರು ಅದ್ರಾಗ ಇರ್ತಕ್ಕರಿ ಭಾಳ ಜನ ಅದು ವಿಷ ನೀವು ಬರ್ಬೇಕ್ರಿ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಬರ್ತಾರ ಇಲ್ಲೇ ಕಾಸ್ತದೆ